मां जुइगु इच्छां नं हसिनायाके दुब्यू वयाच्वंम्ह लसिंयात स्याना छ्वये मफु। व लसिं झन झन हे हारां जुया वइच्वन। झन झन हे ग्यानापुया वइच्वन। पुलिसं हसिनायात ल्यू वःलिसे हसिनां ग्यानाग्यानापुगु अपराधय् ल्हाः तःजुल। कानूनं ख्याः वःलिसे हसिनां कानूनयात व्यंग्य यानाच्वन। चम्बलया ग्यानाग्यानापुपिं डाकुतय्त पुलिसं ज्वने धुंकल, स्याये धुंकल, तर मिसाम्ह हसिना डाकुनीयात पुलिसं ज्वने फुगु मखु। लखन सिंह थें ज्याःम्ह डाकु हे पुलिसया गुलिं सी धुंकल, तर हसिनायात थौं तकं पुलिसं ग्वलिया लक्ष्य तक हे याये खंगु मखु। पुलिसत हैरान जुइ धुंकल। छथाय् ला पुलिसं अपाय्सकं बांलाक जाल ग्वयातलं हे हसिना फुत्कय् जुयावन। दाःलिसे ब्वाँय् वनीम्ह सल थें पुलिसं ख्याच्वः ब्यूलिसे हसिनाया आक्रमण तीव्र जुजुं वन। ललितपुर जिल्लाय् हानं हसिनां आतंक मचा यात। प्यन्हु मपाः छगू छगू हत्याया घटना जुल। गबलें खलिबन सिंह सा गबलें हसिना थः हे वनाः हत्या याः जुल। हसिनां छम्ह तहसिलदारया छ्यं हे धिना यंकल। बिचरा तहसिलदारं छु स्यू कि पुलिसं याये मफुगु न्याय यायेत हसिना म्वानाच्वन। खिउँसे च्वंगु चान्हय् तहसिलदारं छम्ह मिसायात बुँ दथुइ यंकाः हातपात यानाच्वन, बलात्कार यानाच्वन। गनं गनं खिउँ थासं जक हे जुइम्ह, खिउँथाय् जक हे सिकार माला जुइम्ह हसिनां खं। खनेवं हे अन्याय बदला धकाः हसिनां तहसिलदारया छ्यं छलं चनक्क पाला बिल। तुलु तुलु हि हाय्क हे हसिनां तहसिलदारया छ्यं ज्वनाः बिजुली थें सल ब्वाकाः यंकल। पुलिसं तहसिलदारया अपराध खंके मफु, हसिनाया अपराध जक खन। हसिनायात पुलिसं मात्तुमाः वन, तर किचः तक हे खंके मफु। हानं मेखुन्हु हसिनां सरकारी गोदाम हे लुतय् याः वन। मुरिं मुरिं जाकि यंकाः लँय् लाःगु गां गामय् वांछ्वया थकल। हसिनाया मतिइ गरिबतय्त ग्वाहालि यानागु थें च्वन, तर गन गन जाकि बोरा लुल, अन अन हे पुलिसं गामातय्त केलफेल यानाः यक्वसित सास्ती नं यात। हसिनायाके लसिं जक दुब्यूगु मखु, पशु हे दुब्यू वन। हसिनायात गामातय्सं सराः बिल। हसिनां यानाच्वंगु आतंकया हद थ्यन। च्यान्हु मपाः गां गामय् जिल्ला जिल्लाय् हसिनाया निर्दयितां जाःगु करतूतत जुयाच्वन। मिसाम्ह डाकुनी हसिनां क्रूरताया पराकाष्ठा क्यना जुल। ल्यासेम्ह बांलाःम्ह डाकुनी हसिनां अपराधयात चरम सीमाय् थ्यंका बिल। हसिनायात सकसियां घृणा यात। हसिनायात गुबलें सुनानं माया ला याःगु हे मदु। माया याःम्ह अबु रामजान नये मखनाः सित। माया याःम्ह सुलेमान दोष हे मदय्कं स्याकाः सिनावन। हसिनां आः सुयां माया फ्वनाच्वंगु मदु। वं स्यू संसारय् वयात माया नं याइ मखुत, घृणा हे जक याइ, सजाँय हे जक बी। तर हसिना सजाँय फयेत तयार मजू। अन्याय व अत्याचारया दथुइ लुइकूगु न्हूगु जीवनयात वं अराजकताया लँपुइ जक न्ह्याके फइगु खनाच्वन। वं थः यःथें जीवन न्ह्याकाच्वन। व थः यःथें सनाच्वन। हसिना ज्यानमारा जूगु थनिं 11 ला दत। थौं मे 28 तारिख सन् 1978। थौं सुथंनिसें हसिनां खलिबन सिंहयात सःतल। हथियार माक्व तयार याके बिल। बलवन्त सिंह व उजागर सिंहयात सःतल। इमित नं याकनं तयार जुइगु आदेश बिल। सकलें तयार जुयावं हसिनां पुर्वं खने दयाच्वंगु ह्याउँगु सुर्द्यःयात ताका यानाः छगः गोली बन्दुकं ध्वाइंक कय्का छ्वत। हसिनाया बन्दुकया नालं पिहां वंगु गोली सुर्द्यःपाखे तुइंक सः वय्क त्वःरं वन। गोली खने मदय्क वन, तर सुर्द्यःयात गोलिं मकः। सुर्द्यः तमज्याः। हसिनां तं पिकल। व सुर्द्यः स्वयाः पुर्वपाखे हुत्तय् जुयाः ब्वाँय् वन। ल्यूल्यू खलिबन सिंह, बलवन्त सिंह व उजागर सिंह नं फक्व म्ह कसय् यानाः पृथ्वीयात न्हुं न्हुं वन, घाँय् चुं चुं थथं वन। खलिबन सिंहया बहादुरी हसिनायात विश्वास दु। वं थौं तक ध्वदुक पुलिसयात बाकि तःगु मदु। वंथाय् तक लुतय् मयासें वःगु मदु। स्याना वा धाःपिन्त मस्यासें वःगु मदु। बलवन्त सिंह नांयात ल्वय्क इमि पुचलय् दकलय् बल्लाः। हसिनां जक धाःसा किसि छम्हं ल्ह्वना हयेत नं आँट यायेत बेर मदु वं। सेफ तछ्यायेगुलिइ वति जाःम्ह मेपिं दइ मखु। उजागर सिंह दकलय् अक्कल दुम्ह। न्ह्याथासं नं न्ह्याथे यानाः नं बिस्युं वयेगु लँपु लुइके फु वं। पुलिसत ध्वं लायेगुलिइ दकलय् अप्वः वइ ल्हाः दु। बिस्युं वये न्ह्यः थःगु ख्वाः सुनां सुनां खन, वइत वइत मस्यासें लिफः स्वइ मखुम्ह व। अज्याःपिं स्वम्ह दिग्गज दिग्गज डाकुतय् मारिन जुयाः थौं हसिना घमण्डं मस्त जुयाः एक सुरं न्ह्यज्यां वनाच्वन। फुक्कसिया ब्वहलय् भराय् भराय् हाकुगु बन्दुक पाछायातःगु दु। फुक्कसियां म्ह छम्हं छम्हं गोलिया माः माः ज्यूथाय् तक छिंथाय् तक घानातःगु दु। निशानाबाजी हसिनायात सुनानं मफु। गोली त्वःरं गन तक वनी खः, अन तक च्वंम्ह मनूत थासय् लाकाः स्याये फु वं। ताकया जक खँ जूसा वं सुर्द्यः कुर्की, छखः हे मल्यंक नगुत कुर्की। हसिना दुथाय् वइके मन्यंसे सुनानं शत्रुयात गोलिं कय्के मदु। दकलय् ग्यानापुपिं शत्रुत हसिनाया गोली नयाः हे सिनावनी। गुँया दथुं दथुं हसिना व स्वम्ह डाकुत फटाफट वनाच्वन। हसिनाया थौं सँ छ्यने मलाःनि। ततःहाकःगु हाकुसे प्वाला प्वाला थीगु सँ फं फं तयातःगु दु। ततःपलाखं वंलिसे सँ छ्वलः दयाः ल्यूने जनू छपतं त्वपुयाच्वन। ल्यूने स्वयेबलय् हसिना धापलां ख्याः थें ग्यानापुसे च्वं। न्ह्यःने स्वयेबलय् ख्वाः तइसे यचुसे बांलाः। प्वाथय् जाय्‌क ग्वलिया माः दुगु पेटी बालां कसिक चिनातल। वइ च्वय् नुगःपा छपतं लुचु लुचु सनाच्वन। तसकं बांलाःम्ह लःसिं थें किचकन्या थें ग्यानापुसे च्वं। वंवं उत्तर प्रदेशया सिमानाय् थ्यन। हसिनां लिफः स्वयाः खलिबन सेंयात छकः भ्वाँय्‌क स्वल। ल्यूने स्वम्हं लाखाय्‌त थें मग्यासे वयाच्वन। टिकमगढ जिल्लाया खिरिया घाटय् थ्यन। हसिनां स्वम्हय्‌सित न्ह्यःने तयाः थौंया योजना हानं छकः बांलाक कन। योजना लुट, हत्या व अपराध खः। न्याय व कानूनया पर्वाः मरु इमित। ज्यान छता बचय् यायेमाः, मेगु न्ह्यागु याःसां ज्यू। थ्व हसिनाया सिद्धान्त खः। थ्व हसिनाया निर्देशन खः। हसिना हालं लःसिं थें तिंन्हुया वन। इमिसं थौं नं हानं ग्वःथाय् लुतय् याना वइ, ग्वःम्हय्‌सित स्याना वइ, मस्यू। बहँय् गाः गाः वनी थें धिसि धिसि पलाः छिना वनाच्वंम्ह खलिबन सिंह लुफिं हाः थें लँय् भार्रक्क दल। वइ द्यपा तुतिं घाः जुयाः हि वल। प्यम्हय्‌सियां लिफः न्हिफः स्वल। हसिनाया सतिक च्वंगु ल्वहंचा छगः तिंक न्हुया वन। हसिनां थुल, थ्व पुलिसया गोली खः। प्यम्हं ब्वाँय् वन, छिं छिंथाय् वनाः किकः वन, बन्दुक तिप्यंकल। गनं गनं गोलिया सः वल, उखे उखे गोलिया वर्षा याना छ्वत। छम्ह पुलिस घ्वाराक्क पिहां वल। हसिनाया मिखाया जलय् लायेवं हे वइ छाति गोलिं कः वन। पुलिस अन हे थसः पाः वन। व हानं दना मवल। पुलिसयापाखें मदिक्क गोली वल। छगः गोलिं हानं खलिबन सिंहयात कल। वइ जःगु ल्हाःया लपां हि ब्वाला वल। वं खवः ल्हातं बन्दुक ज्वन। स्याःगु तोरय् वं मिखां हे मखंक गोलिं कय्‌का छ्वत। निम्ह पुलिस गोलिं कयाः त्याङ्गरा पुला वंगु वं थःगु हे मिखां खन। खलिबन सिंह मफु मफु हसिना च्वनाच्वंथाय् वन। हसिनायात पुलिसया गोलिं बचय् यायेगु वया इच्छा। तर हसिनायाथाय् थ्यं जक थ्यंबलय् हानं पुलिसया निगः स्वंगः गोली वइत लात। अन हे भार्रक्क क्वःदल। सी न्ह्यः हसिनायात छकः त्वलं स्वःगु स्वलं जुल। हसिनायात अन हे च्वने मछिनाः वं सीम्ह खलिबन सिंहयात लाकमं प्यंकाः घ्वाना छ्वत। छकः व हे खलिबन सिंहयात हसिनां थः दइम्ह मचिया बौ याःगु खः। खलिबन सिंह मतिवं सिनाबिल। हसिनायात थुकिया तं वल। वं हानं बन्दुक तिप्यंकल। छथासं पुलिस गोली कय्‌कू कय्‌कुं सुलाः सुलाः वइच्वन। हसिनाया बन्दुकं पिहां वंगु गोली सितिकं जक वनाच्वन। पुलिस झन झन न्ह्यःने थ्यनावल। उजागर सिंह बिस्युं वन। वइत हानं छथ्वः पुलिसं लिना यंकल। बलवन्त सिंहयात नं पुलिसं खंकल। स्वम्ह पुलिस सुलाः सुलाः व किकाच्वंपाखे वन। वइत सतिक हे वनाः पुलिसं बन्दुक जंगपाय् दिक्यंकल। बलवन्त सिंहं पुलिसया होश हे मदय्‌क लिफः स्वइकथं निम्हय्‌सित निखे प्यंका छ्वत। पुलिस निम्ह बँय् चातः चातः वाः वन। तर ल्यं दनिम्ह छम्ह पुलिसं बलवन्त सिंहयात म्ह छम्हं गोलिं प्वाः प्वाः खनाबिल। हसिना याकःचा जुल। आः वया पासापिं धइपिं सुं मन्त। वइत सुयां माया मरु। थ्व संसारय् ब्यागः च्वने धुंकूम्ह व। हसिना याकःचां संसारति ल्वायेगु आँट यात। वं बन्दुक ल्ह्वन। भार्रक्क वःगु सँ छकः छ्यं संकाः ल्यूने वांछ्वत। बन्दुक लः मुल। बुराम्ह मुसुमानं अल्लाह लय्‌ताइ धाःगु खँ छकः हानं लुमंसे वल वया। खलिबन सिंहया सीम्ह बँय् तिपिनाच्वंगु खन वं। वया सीम्हया द्यःने सुलेमान सिनाच्वंगु नं मिखाय् लुयावल हसिनाया। वं हानं बन्दुक ल्ह्वन। बन्दुकं ताक जक यायेत्यंबलय् छम्ह पुलिसया सः वल। आः छंगु ज्यान जिमिगु ल्हातय् दु। बन्दुक वांछ्व, आत्मसमर्पण या। थ्व सलं हसिनाया तं झन जक क्वानावल। वया सः लिसे लिसें ताक यानाः हसिनां गोली मुइका छ्वल। दथुइ पं मदुसा हसिनाया व गोली वया हालाहःम्ह पुलिसया म्हुतुप्वालय् दुहां वनाः क्वथाप्वाः वगनीगु जुइ। हसिना छिंगु थाय् माल। भचा तःजाःगु थासय् वने फुसा पुलिसयात स्याये फइ थें बिचाः यात। तर हसिनाया जीवनय् गुबलें गनं हे च्वने छिंगु थाय् मदु। थः छेँय् मदु, पाजुया छेँय् मदु, भाःतया छेँय् मदु, समाजय् मदु, थ्व संसारय् हे गनं मदु। च्वच्वंथाय् मछिन, वंवंथाय् मछिन। अय्‌सां वं गुबलें निराश मताय्‌कू। व ल्वानाः ल्वानाः म्वानाच्वन। आः नं व पुलिस लिसे याकःचा हे ल्वानाच्वन। घुसघुस न्ह्याः न्ह्याः हसिनां छकू तःजाःगु थाय् लुइ हे लुइकल। वं हानं बन्दुक लः मुल। बन्दुक तिप्यंकाकथं गोली मुइका छ्वत। तर पुलिसत छम्ह हे न्ह्यःने वये मछाः। हसिनाया गोली सितिकं जक वनाच्वन। उकिं हसिनां सिकार न्ह्यःने मवय्‌कं गोली सितिकं मछ्वयेगु बिचाः यात। गोलिया सः ताये मन्त। सुनसान जुल। पुलिसं हसिनायात पियाच्वन, हसिनां पुलिसयात पियाच्वन। ताउ जासेंलि पुलिसयात न्ह्यःने वनीगु करं क्यन। 8म्ह 10म्ह पुलिसत घ्वार्र न्ह्याः वल। हसिनाया गोली पिहां वन। छम्ह पुलिसयात त्वानलय् लात, खू खू काकां सू वन। हानं हसिना मेगु थाय् माल। तर आः हसिनायात मेगु थाय् धइगु नं मन्त। व गनं हे वने थाय् मन्त। प्यखेरं पुलिसं घेरा याना हल। पुलिसं हसिनायात ससःतिक वल। हसिनायात ज्वनेगु कुतः जिक्क यात। तर हसिनां बन्दुक मत्वःतू, हू वल कि गुलिं कय्केगु मत्वःतू। हसिनां दक्व पुलिसत स्यानाः हानं गुँइ याउँक च्वंवनेगु बिचाः यानाच्वन। तर पुलिसं आः वयात यःथें सने मब्यू। हसिनाया छपलाः छपलाखय् पुलिसं चिवा कयाच्वन। हसिनाया छगः ग्वलिया पलेसा पुलिसतय्सं 10गः ग्वलिं कय्काच्वन। ताउत नं हसिनाया पिहां वःगु मखंसेंलि पुलिसया धैर्य पाः जुयावन। इमिसं हसिनायात आत्मसमर्पण याकेगु असम्भव खन। मेमेपिं डाकुतलिसे जूगु संघर्षया अनुभवं पुलिसत ज्या मवल। हसिनां ग्वलि कय्काच्वन। अति जुल। सब इन्सपेक्टरं अन्तिम निर्णय काल। हसिनायात प्यखें हमला यायेगु आदेश बिल। पुलिसत गन व गन व जिक ह्वारर वल। हसिनाया तुति म्हय् ग्वलिं कल। अनिया यातक्क वन। बँय् क्वदल। हसिनां बन्दुक क्वातुक ज्वनातःगु तलं मफु मफु वं बन्दुकया ट्रिगर दकलय् लिपा हानं छकः सालां त्वःतल। तर उकिं पिहां वःगु ग्वलि गन लाः गन लाः लक्ष्यहीन जुयाः तनावन। हसिना सित। वइ ख्वाः तइसे बांलानाः च्यानाः तुं च्वन। सी धुंकूम्ह हसिनायात नं छचाःखेलं पुलिसतय्सं ल्वःवः मिखां स्वयाच्वन। कन्हय् खुन्हु हसिनायात पुलिसं स्याःगु समाचार पिहां वल। गांगामय् समाचार थ्यन। ल्यासेम्ह बांलाःम्ह हसिनाया साहस खनाः सकलें ताज्जुब जुल। गुलिस्यां वयात स्याःगुलिइ सन्तोषया सासः ल्हात। आतंकया शासन क्वदल धकाः लय्ताल। पत्याः याये मफुम्ह हसिनाया क्रूरता, हसिनाया लसिंपः फुक्क फुक्क लुमंकाः स्यायेमाःम्ह, पाले यायेमाःम्ह धकाः सकसियां थःथःगु खँ प्वंकल। साहु माजा महाजन धाःपिं दकलय् लय्ताल। इमिसं थः आः सुरक्षित जूगु ताय्कल। उजागर सिंह नाप हसिनाया डाकु दलया फुक्क सखाप जुल धाःबलय् गां न्यंक हे हर्षया लहर वः थें जुल। हसिनायात पोस्टमार्टम यायेत ललितपुर जिल्ला अस्पतालय् हयातल। पोस्टमार्टम सिधय्काः वयात अस्पतालया ख्यलय् वांछ्वयातल। पोस्टमार्टमया रिपोर्टय् हसिनाया प्वाथय् दु धइगु खँ नं पिहां वल। तर हसिना मां जुइ मखंक सिनावन। हसिनां सुयातं माया याये मखंक सिनावन। हसिनाया क्रूरताया न्ह्यःने वयात समाजं याःगु क्रूरता तनावन। सकसियां हसिनायात क्रूर धाल, लसिं धाल, पशुनी धाल। थ्व फुक्क फुक्क सह यानाः हसिना ख्यलय् चकनाच्वन। छेँखा छेँखां मनूत पिहां वयाच्वन। तातापाकंनिसें मनूतय् लस्कर अस्पतालपाखे न्ह्यानाच्वन। डाकुया मारनी हसिनाया सीम्ह स्वयेत मनूत आतुर जुयाच्वन। अस्पताल वनीगु लँपुइ मनूत झ्वः झ्वः न्ह्याः वन। 26 तिनि दुम्ह ल्यासेम्ह हसिनाया सीम्ह स्वस्वं मनूत पक्क पक्क जुल। वइ बांलाःगु ख्वाःपाः खं खं मनूत सालिक सालिक थें जुल। छम्ह वीरांगनायात थें मनूतय् लस्करं हसिनायात अन्तिम दर्शन यात। छ्यं क्वछुकल। मनय् अन्योल जुल मनूतय्। हसिनायात योद्धा धाये ला, अपराधी धाये ला, बहादुर धाये ला, कायर धाये ला, महारानी धाये ला, डाकुनी धाये ला। गुलिस्यां छु धाल, गुलिस्यां छु धाल। तर न्ह्यागु हे धाःसां हसिनायात मनूतय्सं ल्वःमंके मफु। सी धुंकाः वयात छकः जकसां स्वयेत मनूत म्वः म्वः अस्पतालय् वयाच्वन। व हे हुलय् बुराम्ह मुस्मां नं तुतां चुयाः तुकुतुकुं वयाच्वन। वं हसिनायात दच्छि ति न्ह्यः खंगु लुमंसे वल वया। हसिनां ताय्क उबलय् थःम्हं धयागु खँ नं लुमंसे वल वया। अन्याय अत्याचारया विरुद्धय् सुं मिसा मिजनं बन्दुक ल्ह्वना ब्यूसा अल्लाह लय्ताइगु खइ। तर हसिना खनाः अल्लाह लय्ताल ला कि लय् मताल, व बुराम्ह मुस्मां नं धाये मफुत। अय्सां वं हानं नं धाल, थ्व अन्याय अत्याचारया विरोधय् सुनानं बन्दुक ल्ह्वंसा अल्लाह लय्ताइ। वं हसिनाया तुति न्ह्यःनेसं वनाः छ्यं क्वछुकल। व ल्यासेम्ह हसिना गुलि बांलाः, व सी धुंकाः नं आःतकं म्वानाच्वंम्ह थें च्वनी, व म्वाना वइ थें वइ थें च्वनी। हसिना हानं म्वाना वइ धकाः ग्याःपिं पुलिसतय्सं वयात चाकःलिं घेरा यानातल। हसिनायात पुलिसं स्याःगु समाचार वइ पाजु दाम खानं नं सिल। मिखाय् ख्वबि लः लः धाय्काः वं हानं ततःसलं कुरान ब्वन। हसिनाया छकः भाःत जुइ धुंकूम्ह युसुफं नं सिल। वं हानं घुटु घुटु अय्लाः त्वन। हसिनाया मेम्ह भाःत सलिम खानं नं सिल। वं थः कान्छिम्ह कलाःयात कसिक घय्पुल। बुराम्ह मुस्मां त्वाःत्वालय् वनाः थःगु हे मतापं हाला जुल। थ्व अन्याय अत्याचारया विरुद्धय् सुं मिसा मिजनं बन्दुक ल्ह्वने फुसा अल्लाह लय्ताइ।